सुनावा भई बानर पंडाल में जोत जड़ावा भई बानर पंडाल में जोत जड़ावा माई से कितना प्यार करेला जय कहरा लगा के सुनावा भई बानर पंडाल में जोत जड़ावा भई बानर पंडाल में जोत जड़ावा भइल माई के पूजा नमक के बेर भइल पूरा होई मनसा घर में कलसा चुनरी चढ़ावा भइल बानर पंडाल में जोत जड़ावा भइल बानर पंडाल में जोत जड़ावा रमेश नीतीश विवेक कुछ कैल विशेष निरंजन सिंह के गाना बजा के डीजे पर कमर हिलावा भई बानर पंडाल में जोत जड़ावा भई बानर पंडाल में जोत जड़ावा। गीता रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहन।